पीरजगोठ जे गवर्नमेंट प्राइमरी स्कूल 1 में म्यूनसिपल कमेटी पीरजगोठ जे 10 प्राइमरी स्कूल्स जे शागिर्दनि विच में क्विज़ प्रोग्राम मुनक़िद कयो वियो। हुन हवाले सां रिपोर्ट करायो आहे अब्दुर्रज़ाक कलोड़ो। पीरजगोठ में गवर्नमेंट प्राइमरी स्कूल 1 में म्यूनसिपल कमेटी पीरजगोठ जे 10 प्राइमरी स्कूलनि जे शागिर्दनि विच में क्विज़ प्रोग्राम मुनक़िद कयो वियो। हुन मौक़े ते मुख़्तलिफ़ स्कूलनि मां आयल शागिर्दनि विच में तक़रीरूं, हमद, नात, खाका ऐं टेबलो जा मुक़ाबला कराया विया। प्रोग्राम में डीओ प्राइमरी गुलाम असगर बोज़दार, सीनियर उस्ताद इशफाक अहमद मेमून मेहमान ने ख़ासि तौर शिरकत कई ऐं हुन खां अलावा डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग ऑफिसर गुलाम अली तारिक, टीओ किंगरी नूरलाए सातो, पेटेल ऑफ किंगरी जे अॻुवाणनि समेत उस्तादनि, शागिर्दनि ऐं वालिदिन वॾे अंग में शिरकत कई। प्रोग्राम खे ख़िताब कंदे अॻुवाणनि चयो त चटाभेटी जा प्रोग्राम करण सां गॾु शागिर्दनि जी तालीम में इज़ाफ़ो थियण सां गॾु तालीम हासिल करण जो जज़्बो पैदा थिए थो। उस्ताद चाहे त हिकिड़ो आम ॿार जेको रोल आहे कहिड़े बि क़िस्म जा उनखे बि इन शइ ते आणे सघे थो, तालीम ॾेई सघे थो। पर असां वटि खोट आहे, उस्तादनि जी बि स्कूलनि में खोट आहे। तव्हां ॾिसंदो त किथे जिते 1 टीचर उस्ताद आहे उते 150 ॿार आहिनि, त हाणे 150 ॿार उहो टीचर कान संभाले। जेकर असांजो ही मेन स्कूल आहे GBPS नंबर 1, हाणे हिते ॾिसो, तव्हां ॾिसंदो त असांखे कुल 4 कमरा आहिनि, 3 रांदियूं आहिनि, जिते असां 2 शिफ्टनि में स्कूल हलाए रहिया आहियूं। पर जेकर असांखे किथे बिल्डिंग ठाराए ॾिनी वञे, गवर्नमेंट जो कमु आहे, त ॿारनि ऐं हूअं बि उसूल इहो आहे तालीम ऐं सिहत। हर मुल्क जी अवल इहा ई शइ आहे त तालीम ऐं सिहत। गवर्नमेंट पंहिंजे हिसाब सां कोशिशि करे रही आहे, पर हिन वक़्तु जेको असां पंहिंजे हिसाब सां कोशिशि करायूं, हीअ सॼो असांजो पंहिंजे हिसाब सां इहे उस्तादनि पंहिंजो प्रोग्राम कयो आहे। सिर्फ़ु ॿारनि में इल्मी शऊर ॾियण लाइ, ॿारनि मां मायूसी ख़तमु करण लाइ हीअ तॾहिं असां प्रोग्राम उस्तादनि पंहिंजे गीदे मां पाण ख़र्चु करे त ॿारनि खे स्टेज ते आंदो आहे। ऐं इहो अंदड़ साल लाइ हिकिड़ो मैसेज आहे सभिनी जे लाइ त गवर्नमेंट खे इहो सोचणु घुरिजे त असां इन्हनि इदारनि में वञी करे उन्हनि जो मदद कयूं ऐं उन्हनि जूं सहूलियतूं जेके आहिनि उन्हनि खे सहूलियतूं ॾियूं। ॿारनि जो जेके बि जेको एम्स आहिनि ऐं उनजा मक़सद आहिनि या उनजी कामयाबियूं आहिनि, उहे सभु उस्ताद जे हथ में आहिनि। हींअर हे गवर्नमेंट प्राइमरी स्कूल नंबर 1 सरकारी स्कूल आहे, बिल्डिंग बि ज़ुबून आहे, पर असांजा सरकारी उस्ताद जेका केॾी महिनत कई आहे, जेका तव्हांजी महिनत साम्हूं नज़र आई। टैलेंट जेके ॿिए दर्जे जा आहे, पहिरें दर्जे जा जेको आहे इंग्लिश में जेको आहे स्पीच करे ॾेखारी जेको आहे, त इहा उस्तादनि जी महिनत आहे। ईअं न आहे त जेको आहे असांजे प्राइवेट स्कूलनि में जेको आहे पढ़ाई बहितर आहे। IB वारनि जेका उस्तादनि जी टेस्ट वरिती, उनजो रिज़ल्ट जेको आहे तव्हांजे साम्हूं आहे। जेके ॿिया सूबा आहिनि, पंजाब हुजे, KPK हुजे, उन्हनि वटि पंहिंजो सेटिस्फैक्ट्री कमु हले थो। असां वटि इलाही पुठिते पयल कमु आहे। असां सोचूं था त तालीम खे हाणे एंटरटेनमेंट सां गॾु खणी हलूं, जीअं शागिर्द बोर बि न थिए ऐं असां पंहिंजो कमु बि कढी वञूं। थोरो मोल्ड करिणो पवंदो असांखे, जेको तालीम जो ट्रेडिशनल सिस्टम आहे उनखे थोरो मटाइणो पवंदो, उन में जिदत आणणी पवंदी। हाणे असांजो महवर इंटरनेशनल लेवल ते ॿार आहे। पहिरियों असां चेक कंदासीं त ॿार में सलाहियत कहिड़ी आहे, उन सलाहियत खे वठी करे असां उन सलाहियत खे फेराए ऐं एजुकेशन ॾे खणी ईंदासीं। असांजा ऑफिसर, असांजा यूनियन जा उहिदेदार, असांजा जेके बि सोशल सिक्योरिटी जा माण्हू आहिनि, अदीब आहिनि, शाइर आहिनि, उस्ताद आहिनि, रिटायर्ड उस्ताद आहिनि, उन्हनि हिननि कम खे जेको आहे सो सारायो आहे। गवर्नमेंट जो कोई बि हथु न आहे। गवर्नमेंट जा जेके बि पैसा आहिनि या जेके बि पैसा आहिनि उहे SEF सेफ एजुकेशन स्कूल ॾे वञनि था। असां ही जेको बि प्रोग्राम कयूं था, असां उस्ताद पंहिंजी मदद पाण तहत था कयूं, पंहिंजे घरों प्रोग्राम जा पैसा था भरियूं। असां वटि जेके प्राइमरी सेक्शन आहिनि, ॿाराड़ी में ख़ासि करे 1 स्कूल टीचर आहिनि। हीअ जेके तव्हां परफॉर्मेंस ॾिसी रहिया आहियो, तक़रीबन 1 स्कूल टीचर जी परफॉर्मेंस, इहा 1 स्कूल टीचर एतिरी महिनत करे सघनि था। जेकॾहिं असांखे हिते 2 टीचर मिलनि, 2 टीचर मिलनि, 4 टीचर मिलनि, त असां वधीक परफॉर्मेंस करे सघूं था। ऐं ॿी ॻाल्हि में इहा वादे कंदो हलां त असांजे प्राइमरी में जेके जीअं हाणे तव्हां ॾिठो आहे हिन प्रोग्राम में त मैडम आहे। जेकॾहिं प्राइमरी सेक्शन में जीअं EC अर्ली चाइल्ड जा टीचर्स आहिनि, उहा मैडम हुजे, हर प्राइमरी में मैडम हूंदी त उहा वधीक ॿार खे तवजो ॾेई सघे थी। बुनियादी तालीम जेका हूंदी आहे अर्ली चाइल्ड यानी पटी अलिफ़ जेका हूंदी आहे, उन में तव्हांजी मैडम जेका आहे वधीक रिस्पॉन्स ॾींदी। उस्ताद मुनज़िम आहे, उस्ताद पीमा वांगुरु आहे ऐं उस्ताद सिंसियर आहे। पंहिंजे पेशे सां पेशो पैगम्बरी आहे। उस्ताद जो पेशो पैगम्बरी आहे। जेकर हुन पेशे खे उस्ताद सुञाणे त उस्ताद घणो कुझु करे सघे थो। उस्ताद हिकिड़े कोयले जो जेको निकिरंदो आहे खाण मां, हिकिड़ो ॿार जीअं नओं हिकिड़े झाड़ियुनि वांगुरु निकिरे थो, नओं ॿार मिले थो, उनखे ज़माने जी ख़बर न आहे, कंहिं शइ जी ख़बर न आहे, तालीम जी ख़बर न आहे। उन ॿार खे जेकॾहिं उस्ताद सुठो आहे, उस्ताद जी महिनत आहे ऐं उस्ताद सिंसियर आहे, त उनखे हिकिड़ो हीरो बणाए सघे थो। जॾहिं त क्विज़ प्रोग्राम में कामयाबी माणींदड़ शागिर्दनि में DO प्राइमरी गुलाम असगर बोज़दार, स्कूल जे हेड मास्टर गुलाम मुस्तफ़ा खिलजी रोक रक़म जा इनाम ऐं एवार्ड तक़सीम कया। जॾहिं त उन खां अॻु उस्ताद गुलाम मुस्तफ़ा खिलजीअ पारां आयल महिमाननि जो शानदार इस्तक़बाल करे सिंधी सक़ाफ़त अजरकनि जा तोहफ़ा पेश कया ऐं आख़िर में हो जमाल जे गीत ते शागिर्दनि ऐं ॿियनि झुमरियूं हुयूं। कैमरामैन शकील करोड़ सां गॾु
अब्दुल रज़ाक कलोड़ो, आवाज़ न्यूज़ पीर जो ॻोठ।